मार खेवाल तुम बे কিছু দিবে আতি চলে साला तेरे को मारबो ना आज मेरे गांड भेंगे दो तेरे बाप पे गेल दी साला हापड़ी के ना आसना बे उ साला तिना आसे हम एकलाई मत खेलबो ओ गांव रे गांव एकलाई खेलबो साला खेली बेटा मालदा की गार फटा आरो पहले आरो 750 खेलबो ए पापड़ी দিয়া কে একটা মাছ খাই নাকি রে তোরা কে দিব না হায়া কে দিও না এটা কোনো কথা হলো এই শালা আমার নাম হাপড়ি ও এটা সারা তোর এই কথাটা মনে হলো না আগে আমরা বে ছোট তো কত মাল খেওয়াল তুমি বে কিছু দিবে আর তুই চলে মালটা হারাকে দিবি না বে হ্যাঁ বে আমরা হাপড়ি ছাপড়ি কত বছর মত কেন বে আর তুই হাকে দিস না বে ছি লজ্জা কর তুই তো আমার টাকা দিয়ে খেসবে আমার কি বেশি দেখ তুই এই চুদাই কিছু কই জানা না না কিছু কোচ না ও হাম বললাম তুমি করতে কই চলে তুমি নিজে বেঁচে খেতে না এ ভাই ও তো গান পাই না চল মার তুমি খাও না ভাই ও মার খাই না ও আমরা দুজনে খাই হ্যাঁ মারটা মালটা সেই সব ও নো এই মালটা করে এই শালা বাবা ও নো মার খাও না no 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 बाहर मोबाइल में जब मार खाओ साला मोबाइल दा बज जाता है उठी उठ ना तो बाप के टका ले आसवा उठी उठी आपा के कुछ ना है कौन अच्छा चल ए बस हाय हाय साला ए अकनी बस साला साला तो बाप के टका ले आसती तू जाके टका ले आसवे टका ले आऊंगा स्कूल पाटे में बांग्ला से मौत खाचे तो साला मेरे गांड से रक्त कर दो माँ गे मामुनी साड़ा के स्कूल पाठी है तुम्हारा खाना मौत चोदे छो तुम्हारे गे तुम्हारा के स्कूल पाठी है तुम्हारे खाना गांड पे चोदे तुम्हारा मौत चोदे छो मेरे गांड ते रक्त बेर कर देबो कौन सुन रखछ बे बाप आछे बे ठीक तो बाप आछे हां अवश्य बाबू ले जाओ ओह नो साला तेरे को मारबो ना आज मेरे गांड भेंगे दो तेरे बाप पे गेल दी स्कूल बहाना जा करे दरा तेरे मारची दरा पे दरा कौन वाले अब्बा हां के घोक दा अब्बा हां के घोक दा अब्बा
ওর শালা আসবে